पहली बरात जाए मा। अउ आज मैं कत्ता खुश हूँ, अतना खुश तो मैं तब नहीं रहूँ जब मैं पैदा होए रहूँ। वाह रे साले टूरा, साले जब ते पैदा होबे तो तोर घर के माटी सोइबे खुश, तेहा तो उतना बेर रोवत रहे होगा। वो सब ला छोड़ बे, वो साला फ्लो निकल गए। मोर के एक मतलब है कि मैं आज भारी खुश हूँ। अबे, अबे, ज्यादा खुश मत हो तेहा, नहीं फिर तोर खुशी गम में बदल जाही। गम में कैसे बदलही बे? कोनो बरतिया गाड़ी फुल हो जाही ना, तो सबले पहली लइका मन ला उतारही। भैया आन साल जाहू कहिके। अबे उसने कैसे उतार दी? देखत रहन बे ते अभी। अरे ये टुरा कैसे अपन मुंह उतार दे रे? ये टुरा गाड़ी में उल्टी होथे, तेकर सेती डर्राथे गाड़ी में बैठे बर। अबे मैं तोला एक आइडिया बतात हूँ, जेकर से तोला उल्टी होबे नहीं करे। काय आइडिया है, बता ना बे। अबे ते खाली पेट आबे अउ खाली पेट जाबे, तोर पेट में कुछ है भी नहीं करी तो ते काला निपोर उल्टी कर देबे। ते सेप्टिक में जाके दोनों अंगरी गोंज के मुंह में के आबे ना, तब वो तोर उल्टी नहीं निकले। हाँ, कहे बर तो बने कहाथे। का निपोर ले बने कहाथे बे? खाएच पिए बर तो आदमी बरात जाथे, अगर खाहूच पीहूँ नहीं, त का मतलब मोर बरात जाए से? तुहर मन के मुंह टुकुर टुकुर देखे जाहूँ। अउ उल्टी हो जाही तबे? एक घाव उल्टी हो जाही ते पोसा जाही, लेकिन नी खाहूँ ना, ते नी पोसाय। तो ते एक ठन झिल्ली डाले रहे रे, जब उल्टी लागे ना तो अरे टुरा हो, देखो तो गाड़ी वाला कैसे नहीं आत कबिल ले। ओला फोन लगा के पूछ तरे जरा है तेला। हव, हव, लगात हन गा बाबा। हेलो, हाँ, गाड़ी वाला भैया, कहाँ हस गा? ये दे तोर गाँवे में हावव जी। गाँवे में हावस त तोर गाड़ी घर के आगू में लगा। एती बरात जाए में देरी होथे। शादी घर के आगू में तो मोर गाड़ी खड़े हे। त दिखत कैसे नहीं हस? कदी मेर हावस? मुनगा पेड़ के नीचे में हावव जी। मुनगा पेड़ के नीचे में हमू मन हन। अउ वो घर के दीवार में शुभ विवाह लिखा हे? हाँ, लिखा हे। अउ काय काय लिखा हे? पूनम संग किरण। आए, त कैसे टूरी टूरी के बिहाव होथे? अरे, पूनम दूल्हा के नाम हे। लेकिन हमर दूल्हा के नाम तो बुधारू हे गा, ते काकर घर पहुंच गे हस? किरबई गांव ले जाही ना बरात। हाँ, राजिम किरबई ले। ए, मैं तो दामाखेड़ा किरबई पहुंच गे हूँ। ले तब ते ओकरे बरात जा। अबे ते कतका बेर के आ गेस रे सट्टे? अबे, मैं नी आतो तब बिहाव ह त रुक जातिस रे साले। अबे, ती दूल्हा डौका हस रे, ते नी आते ते बिहाव रुक जातिस। अबे, मोर केहे के मतलब दुल्ही के मंगलसूत्र नहीं धरे हवे। अउ मंगलसूत्र ह नहीं रही, त शादी कैसे होही? अउ सुन ना, नाश्ता खा डरेस तें? सुने हन नाश्ता में चाउमीन अउ पास्ता बंटवाथे। सुने बर तो सही सुने हस, लेकिन ठेला वाला चाउमीन पास्ता नो हे। 5 रुपया वाला चाउमीन पास्ता हरे, जेला लइका मन खात रथे ते। साला मैं खतरा खुश हो गे रहूं। बने चाउमीन पास्ता बांटत के तीन चार प्लेट झोंकवाते हूँ और खराब पेट के भरत ले खाए रहता हूँ। पूरा साला मूड खराब हो गया मोर। चल बे भैया, पूरा गांव घूम के आथन, कैसे लागथे रे? अभी सबके चलना, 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 गोठियाथन। कैसे जी समधिन हो, भारी बन ठन के तैयार हो। ऐसे लागत जानो मानो तोरे मन के शादी हे। हाँ, त मैं दुल्हिया हूँ जी, मोरे शादी होथे। कैसे बे, ते हा त कहत रहे भौजी के बहनी हे कहिके। मैं का जानों बे, मैं तो इसने कही थी। साला तुहर चक्कर में बेइज्जती हो गई। चलो बे। तुमन ला के रुपया देवंव, तुहर जूता लुकाओ नहीं के। देख, हमन चार झन हवन, तब एक झन के 5000 के हिसाब से 20,000 दे दे। अरे बाप रे, 20,000? 20,000 में त इसने इसने 25 ठन जूता आ जाही वो। अब 25 ठन आए चाहे 50 ठन, अब 20,000 बिना हमन नहीं मानन। ले अभी 2000 ला रख ले रहो, बाकी ल जियत रहो देबो। 20,000 तो मांगत हन गा, 20 लाख थोड़ी ना मांगत हन। चार झन हावो, त 5500 के हिसाब से 2000 ले लो। 500 में तो मेकअप किट के एक ठन सामान तको नहीं। ले त ऐसे करो, ना तुहर ना हमर, 1000 धरो। ले, 2000 ले, अब सीधा 1000 में। नहीं वो, एक एक झन ला 1000 देबो। ये एको पैसा झन देगा ये मन ला। ये ती महू ह ये दुल्हन के सैंडल ला चुरा के ले लाने। जब ये मन दूल्हा जूता ल दिही, तब हम एकर सैंडल ला देबो। ले अब हिसाब किताब बराबर।